माई। पवित्र ते कुळ पवन तो देच, तेथे हरीच्या दासा जन्म घेती। ई भूमी पवित्र करे सारू साधू संतेर पग पडी छ। केतानी ये बडे प्रेमी तीन राज्य ये जागे पर हरिभक्त परायण आवगे। आणि आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया। केरे याडी बापेन धन्यवाद दे सारू इशे कार्य सिद्धीन जावच। केन जादा काही वेळ ले छेनी, वेळच कमी छ, बोलेर जादा छ। सेवालाल महाराज की जय। संत पेशवे रामराव महाराज की जय। जे का रंजले गांजले तोची जाणू आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथे जणावा, जगाच्या कल्याणी संताची उभी ते, कष्ट हुतो परोपकारे. वा. तुम्हा मागणी हीच देवा, नित्य घडो जनतेची सेवा, जनसेवा ही ईश्वर सेवा. एक मार बाई गोदडी शिडरी. शिडरी. जना गोदडी शिडती शिडती सुईन जको ये मुळकाम खसोड मेली. हा वा. आणि कतरणीन जको पगे हेट ले मेली. ले मेली. जना एकलो मदन महाराज सरीको कच या. कैचीन के लागो पगे हेट ले मेली छी, सुईन के लागो मुळकाम खसोड मेली छी, काई वात छे? काई वात? माऊली, ई कैची के लागो एक एक टकडान फाड नाकन दी कर नाकच के लागो. हा वा. केन येन पगे हेट दाबी छु के लागो. आणि दी टकडान सिडन सुई एक करच, केन वन ऊपर ले मेली, वन ऊपर ले मेली. या तू साहेब गो मारो काही रे. अरे भाई. या तू साहेब गो मारो काही रे. या तू साहेब गो मारो काही रे. भाईर, दी भाई, हा। एक भाईन शिक्षण शिकाय बाप याडी, हा। आणि एक भाईन घरेर खेतेम काम करेन लगाय। लगाय। ए दी भाईरो, नोकरी वाळेरो, खेते मायरो फरक काई जो केरो छु भेना। हा बा। आप एके बापेर आपण दोई भाई। भाई। तोन घाले शाळे माई, मन खेते माई। हा बा। तार पग फरशी पर, मार किचडे माई रे, मार धन जारे छ वेला माई। शिक्षणे बरोबर बदलगो तारो रूप। हा बा। गावडीरे घीयेन तू के लागो तूप। हा बा नी। तार सारू मारी याडी बणगी आई रे। हा। भिया तू साहेब हेगो। मारो काई रे। भिया तू साहेब हेगो, मारो काई रे। भिया तू साहेब हेगो, मारो काई रे। साहेबेरी छोरी कोण मळी मारवणी। भिया तारे बिना वर कोई बी जायनी। अरे। आ गरीबीरी गरीबी जाई सकाई रे। भिया तू साहेब हेगो, मारो काई रे। मोटे घरे रसगाजर आवे। वो बाजे पर बापू हेट बेस जावे। श्रीमतीरी गरीबी जाई सकाई रे। मारो काई रे। काई केला? मोटे घरे तोन मळी मार वहिनी। भिया तारे शिवाय वन दुसर कोई चायनी। चायनी। अबेरी छोरी प्रश्न हनु मांडरी, बालाजी। हाव। घरेन याडी चायनी। चायनी। घरेन बाप चायनी। चायनी। हम दो। हमारे दो। हमारे दो। हाँ। अब ये माई कु हिये? अब ये कु हिये माई? केर के छे मेरे भाइयो? आओ। उन्हाळो पावसाळो, बाबू खेते माई। ए, आओ। साले साल तारे दुष्काळे माई। बोल, बोल। गरिबी कपडा दे दिले माई रे। मारो काई रे। दी भाई। आवा। अतरा रेन बी। हा। घर 3 एकर दंडेर खेतारी छ। छ। आणि नोकरी वाळे लाख 1.5 लाख पगार छ, शेरेर माई बिल्डिंग छ। छ। तरी यो घरेर भाई केरो छ, भिया। भिया। बक्कळ दाड़े को तू खारो छ, 1.5 एकर मार रामी करदनी। करदनी। लाज वाटी छ, लाज। आवा। लाज वाटी छ। हो। दोई भाई छा, एकी याडीर दूध पीदे छा। हा। ये से गरीबीर जान रकाडी चाय, गरीबीर जान रकाडी चाय। जाति मत पूछो संतन की, पूछ लीजिए ज्ञान। ज्ञान, ज्ञान। जाति मत पूछो संतन की, पूछ लीजिए ज्ञान। ज्ञान। मोल करो तलवार का, पड़ा रहने दो ना म्यान। कोनी काई? हा। केन पेरे भाईयो, हा। ये समाज हिते सारू, हा। जर जागेर बे, बाबू छ काई हे बोल। हा, पिसा रे, पिसा बादेम कुछ बादेम के दानी। याडी के जाणे तोची पारखे. हो. केन? हो. परशुराम बापू भक्ती कीदो। कीदो। जना भेट चढाव पिसार भेट। भेट। जना परशुराम बापू अंगारेम बाळ नाके। हा बा। लोक का? हो। हानू का? अरे येन कमावाळो लाल आरोच नी के लागो। हा बा। रामराव बापून बला लिदो। हो। भीमा नायक धर्म याडी भक्ती किदे। किदे। सेवालालेन बला लिदे। बला लिदे। ओर कृपाती जे मुळवाम भाटा डगरगोच नी। हा बा। उ दकारो परी पण कळस दकारोच, कळस। दकारो। कळस जरी सोनेरो हिय, हिय। पण भाटार पायरी पण मातो टेकणू लाग, मातो टेकणू लाग। एक जाग घर बळरो। बळरो। घर बळरो जना। हा। अब भरपूर साधन हे ओंकार। हावा। वो मोठ अग्नि जन्मेर अग्नि। हा। अंतर गाडी मंगाय। अग्निशामक। वो अग्निशामक गाडी मंगाय। हावा। वोती पाणी मार रे। हा। मोटार लगान चालू कर मेले घर वला रे। वला रे। कोई घडियाती पाणी घाल रे। घाल रे। पण एक बारीक चलकोडी, हा। एक बारीक पिटी, हा। फुर्र को वडरी, वडरी। आणि तळ्यान जान अतरीक चोचे पाणी लारी, फेक देन पर डगर जाई। वा, वा। कागला एके फाटा पर बेटो हरोन कागलान गर्व अभिमान आवगो। आवगो। ए येंडी। ए। आवडी आवडी मोटारे, दशेरी सातेरी मोटारे लगाडन पाणी घालरेस तो घर वलारो कोनी के लागो। कोनी वलारो। आणि तार आवडी चोंचीन पाणी कतरा घालोस के लागो। हावा, हावा। जना वो असो उत्तर दिनी, छान उत्तर दिनी, काई? सुंदर उत्तर दिनी कागला मामा। हा। मार चोंचीन पाणी आये कतरा को। ई घर वलाव कोनी मनई कळरोच रे। हावा। पण जना यादी हेवाळ छ के लागो, यादी। यादी। घर वलायवाळेर। हावा। घर वलायवाळेर यादी ही है, वो यादीम कला मार चलोखडीरो नाम आवळोच। वोरे सारू पाणी घालीस, वोरे सारू पाणी। घाले दो। खेल करे भाईयो। हो। बडे प्रेमेरो कार्यक्रम चालरो छे। चालरो छे। आणि आज वेळ वेगी छे निंदेर। निंदेर। जना निंदेर पूछे कच। हावा। निंदेर पूछे को तू कतर यायची? कतर यायची? मग भजनेम रूचू के लागो। हावा। शक्तीम रूचू, पोती पुराणेम रूचू। हा। नाटकेम तमाशाम हुर। कत्ताय थांबू। वताव नी के लागो, नाटकेम कशेन मर्रे ना काई के लागो वत। कसे ना वत। जुवाब नींद आवगीच कन कन। पडरेच काई लोक आडे आडे, पडगे। आळस कुटुंबाचा वैरी, झोप जीवनाची दारिद्री। हावा। जे मनक्या जादा सोतो हे नी, हा। ओर आवडा दरिद्री कोई बी छेनी। हाव काय? काय माऊली? हाव। जो पाटे परारे उठतो हे नी, हा। ओर आवडा भाग्यवान कोई छेनी। हो। केन? हो। ये जीवनेर माई, हा। सफल जर करलेर विय, हावा। करलेर विय, हा। आंधळेर वाट बताणू, बताणू। तरसेन पाणी देणू, देणू। भुकेन अन्न घालणू, घालणू। ही मनक्यारो कर्तव्य छ। छ, छ। तुझं आहे तुझ्यापाशी, परी जागा चुकलासी। शाबास। मृग नाभी कस्तुरी बसे, मृग भटकत जंगल जाय, सबके हृदय में राम वसे, परी समजाना। जाय।